धरती टाइम ऑनलाइन न्यूज़ सां गॾु आहियां इमरान अली। ख़बर शामिल कयूं पिया कोडीजी खां मंज़ूर हुसैन गोपांग जी रिपोर्ट मुताबिक़ टाउन कमेटी कोडीजी जे मुलाज़िमनि पारां 3 महीननि खां पघारूं न मिलण ऐं जाइज़ मुतालबा तस्लीम न थियण ख़िलाफ़ हिकु भेरो ॿीहर शहर जी सफ़ाई जो कमु बंदि करे प्रेस क्लब कोडीजी आॾो बुख हड़ताली कैंप मुक़ररु करे छॾी आहे। संदन जो चवणु हो त पघारूं न मिलण जे करे 20 ॾींहं अॻु बि असां बुख हड़ताल कैंप क़ाइमु कई हुई। हलंदड़ महीने जी 2 तारीख़ ते मंज़ूर हुसैन वसाण जो कोट बंगलो शहर में स्कीम जो इफ़्तिताह हो, जंहिं ॾींहुं पीपल्स पार्टी जा मक़ामी अॻुवाणनि टाउन ऑफिसर गुलाम मुजतबा मल्लाह ऐं मंज़ूर हुसैन वसाण जे पीए यूनियन काउंसिल तालका एडमिनिस्ट्रेटर नदीम वसाण साण करे आया। जन आॾो असां पंहिंजा जाइज़ मुतालबा लिखत में रखिया तन असांखे सभु मुतालबा हल करण जो लिखत में लोलीपॉप ॾेई हलिया विया, जंहिंखे अॼु 11 ॾींहं गुज़री विया आहिनि, पर हिन वक़्त ताईं टाउन एडमिनिस्ट्रेटर का बि अॻु भराई न कई आहे। असीं 3 महीननि खां फाका कशी वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहियूं। उन्हनि चेताव ॾींदे चयो त सूमर ते असां हाई कोर्ट सकर में टाउन एडमिनिस्ट्रेटर ऐं टाउन ऑफिसर ख़िलाफ़ दरख़्वास्त दाख़िल कराईंदासीं ऐं ॿिए पासे सफ़ाई सुथराई जो निज़ाम तरहम भरम थियल शहरी सख़्त तकलीफ़नि खे मुंहुं ॾियण लॻा। अलॻि 20 ॾींहंनि जे धरणे ते असां हिते कोडीजी प्रेस क्लब जे ॿाहिरां वेठा हुआसीं, जेको 2 तारीख़ असां सां हिकिड़ो मुआहिदो कयो वियो, जंहिंमें नदीम वसाण जेको एडमिनिस्ट्रेटर यूसिन जो आहे मंजूर साहिब जे तरफ़ां मुक़ररु कयो वियो ऐं हितां जे सियासी शख़्सियतूं फरमान शाह, अफ़ज़ल शाह, एहसान कासकेली ऐं ॿिया माण्हू जेके हुया उन्हनि खे ज़ामिन करे टाउन ऑफिसर वठी आयो त तव्हां असां सां मुआहिदो कयो ऐं असां मां तव्हांजा जेके जाइज़ मसइला आहिनि उहे हल थो कयां। जेके मसइला असां उन्हनि खे ॿुधायासीं ऐं उहो सभु एग्री थिया त असां ही रियल मसइला आहिनि असां हाणे हल था कयूं ऐं लिखत में ॾिनऊं ऐं तव्हांजा असां 2 ॾींहंनि जे अंदरि जेका मसइला सभु हल थी वेंदा। पर अफ़सोस सां चवणो थो पए त उहे हिकु लालीपॉप उहो हिकु ड्रामो हुयो। उन ड्रामे जो डायरेक्टर जेको एसी जेको आहे एडमिनिस्ट्रेटर अरबाब अली शाह हुयो, जेको हाणे नवां नखरा थो करे त जेके रिटायर थियण वारा माण्हू क़रीब आहिनि उन्हनि जी बि जॾहिं मां वेरीफाई कराईंदुसि उन खां पोइ पघार हलाईंदुसि, सो बि हिकु लिखत में 2 आहिनि, पघार महीना 3 थिया आहिनि, पघार हिकु हलाईंदो। असां उन सियासी माण्हू जेके असां वटि ज़ामिन थी आया जिन ज़मानत कई, जिन जी असां इज़त कई ऐं असां पंहिंजो एहतजाज ख़तमु कयोसीं, असां उन्हनि ॾे बि अॼु कालूं कयूं आहिनि। अॼु असांजो पहिरियों ॾींहुं आहे ॿिए धरणे जो, असां ॾिसूं था त उन्हनि मां असां सां गॾु केर थो वेहे, पंहिंजी ज़ुबान खे क़ाइमु केर थो रहे। तव्हांजी जेका एडमिनिस्ट्रेशन आहे उहा ड्रामेबाज़ आहे, धोखेबाज़ आई आहे ऐं असां सां धोखेबाज़ी कई वई आहे। ख़ुदा रा असां टाउन जे मुलाज़िमनि ते रहम कयो, असांजा बि बचा आहिनि। असां 5 महीननि खां वठी हिन बोर्ड ऐं बरसातुनि में सटियल आहियूं। 3 महीननि जी पघार बंदि आहे। असांखे आख़िर सतायो ज़लील कयो छो थो वञे। असांजो ही 20 ॾींहं धरणो अॻु में जेको लॻल हुयो उहो असांखे लोलीपॉप ॾेई करे असांखे उतारियो वियो। उहो ॻाल्हियूं करे असां उहो धरणो ख़तमु करायो वियो। हाणे असां ही पंहिंजो हक़ु वठी हितां पहुचंदासीं, भले आसिफ़ ज़रदारी अची हिते असां सां गॾिजी वेही करे असां सां ॻाल्हाए सघी असां न उथंदासीं। असांजो हाणे आख़िरी हल जेको आहे ही धरणो आहे, कोडीअ पंहिंजो बुख हड़ताल जो धरणो इहो बि असां पंहिंजो क़ाइमु दाइमु रखंदासीं ऐं उन खां पोइ सूमर वारे ॾींहुं असां हाई कोर्ट जो वञी दरवाज़ो खड़काईंदासीं।